जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 10 के प्रश्नावली 10.1 के प्रश्न क्रमांक 9 ला हल करके बताहूँ। एला मैं आप मन ला अंग्रेजी में बताऊँ तो मैं आप मन ला क्लास 6 के चैप्टर नंबर 10 के एक्सरसाइज नंबर 10.1 के अंतर्गत क्वेश्चन नंबर 9 ला सॉल्व करके समझाहूँ। ठीक है संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, यह हरे आप मन के प्रश्न क्रमांक 9। ये का बोलथे, राजेश और जावेद ने मिलकर एक दुकान खोली। दुकान में राजेश ने 45,000 रुपए तथा जावेद ने 36,000 रुपए लगाए। बताइए, राजेश तथा जावेद द्वारा लगाई पूंजी का मूल अनुपात क्या है? ठीक है, एक बार अउ समझे के प्रयास करव। ठीक है, राजेश अउ जावेद कोन हरे? दू झन लड़का हरे, ठीक है, या दू झन आप मन बोल सकत हो आदमी हरे, है ना। ये मन का करना चाहत हे? ये मन दुकान खोलना चाहत हे। जब ये मन दुकान खोली तो जब भी आप मन बिजनेस करहू, धंधा करहू, तो बिजनेस या धंधा के पहला नियम होथे संगवारी हो इन्वेस्टमेंट, ठीक है, लागत। तो ओमन ह का करिस, राजेश अउ जावेद ह दुकान खोले बर पैसा सकेलिस, तो राजेश ह 45,000 रुपया दीस दुकान खोले बर अउ जावेद ह 36,000 रुपया दीस, ठीक है। एमन अतका अतका पैसा मिलाए हे अउ दोनों मिलाए के का करे हे, दुकान खोले, ठीक है। अब प्रश्न ये बोलत हे कि बताइए, राजेश तथा जावेद द्वारा लगाई पूंजी का मूल अनुपात का है, ठीक है। अब उनकर हमन ला अनुपात बताना है दोनों के पूंजी के, ठीक है। एक बार अउ समझाओ, राजेश अउ जावेद का करना चाहत हे? दुकान खोलना चाहत हे। तो दुकान खोले बर का करही, उमन ला पैसा फंसाए बर पड़ही, ठीक है। तो एक झन मेर 45,000 रुपया दीस अउ एक झन ह 36,000 रुपया दीस, ठीक है। अब उनकर दुकान खुल गए, तो ये मन बोलत हे कि जावेद अउ राजेश द्वारा जो लगाए गए पूंजी हवय, जो पैसा हवय, ओकर मूल अनुपात बताना है, ठीक है। तो चलो, तो हमन लिखबो दिया गया है, ठीक है, दिया गया है, ठीक है। अब का दिया गया है, तो देखो, राजेश ने 45,000 रुपए तथा, है ना, तो राजेश, है ना, तो राजेश द्वारा लगाई गई पूंजी, ठीक है, राजेश द्वारा लगाई गई पूंजी, ठीक है, मतलब पैसा कतका दे ओहा, 45,000 रुपए, ठीक है, राजेश हा। अउ जावेद ने 36,000 रुपए लगाए कहाथे, ठीक है, तो एमे लिख देथन जावेद द्वारा लगाई गई पूंजी, ठीक। तो यह कतका लगा है, 36,000 रुपए, ठीक। अब इकर हमन ला का बताना है, दोनों के मूल अनुपात बताना है, ठीक है। काकर, राजेश तथा जावेद द्वारा लगाई पूंजी का मूल अनुपात क्या है, ठीक है। तो मूल अनुपात बताथन, तो संगवारी हो प्रश्न ला आप मन लिख लो, ठीक है। ये हल में ले अतका ला भी आप मन ला पूरा लिखे ल पड़ही। अब मैं का करत हूँ, ऊपर ला मिटालत हूँ, जगह कम हवय मोर मेरा। हमन ला निकालना है ये दोनों के पैसा के मूल अनुपात, ठीक है। तो ए मेर लिख देता हूँ मैं, हाँ, अतः, राजेश द्वारा लगाई गई पूंजी। ठीक, अब का लिखा? जावेद द्वारा लगाई गई पूंजी। ठीक है, तो ए मेर मैं अनुपात के इसे चिन्ह डाल देता हूँ। ठीक है, दोनों के बीच के निकालना है, तो अब जावेद द्वारा लगाई गई पूंजी। ठीक संगवारी हो, हाँ, अब एला हमन लिखथन कि कतका कतका ए ह लगही। तो राजेश द्वारा लगाई गई पूंजी कतका हरे हमर मेरा? 45,000। ठीक है, अउ एकर बीच का लगे हे? अनुपात। ठीक है, अउ जावेद द्वारा कतका लगाए गे हे? 36,000 रुपये। ठीक है संगवारी हो, जब आप मन ये जो अनुपात के चिन्ह ला हटाहू, ठीक है, तो ये ह कुछ इस तरीके से आप मन के सामने लिखाही। ठीक, तो अब आप मन ला का करना है, एला छोटे करना है। ठीक है, तो आप मन का करव, एक एक जीरो इसे काट दव। ठीक है, तो आप मन के सामने अब का बन गए है? 45 अनुपात 36। ठीक, अब हमन ला का करना है? समान संख्या के ऊपर अउ नीचे म भाग देना है। ठीक है, समान संख्या के भाग एकर सेती देथन, काबर ए ह छोटे रूप म होही। ठीक है, अउ दूसरा, आप मन ये दोनों संख्या के महत्तम समापवर्तक निकाल लव, जो भी महत्तम समापवर्तक आही ओकर से ये दोनों संख्या ला भाग देहू, तभो उनकर मूल अनुपात ह निकल जाही। ठीक है, तो सोचव कि 36 अउ 45 काकर काकर पहाड़ा म आथे। ये ह दोनों ह संगवारी हो 9 के पहाड़ा म आथे, तो 9 चौक 36 अउ 9 पंचे 45। ठीक है, तो का लिखाही ये ह? 5/4। ठीक है, अब ये 5/4 ला आप मन ह जब अनुपात के रूप में लिखहू, ठीक है, तो संगवारी हो ये ह ऐसे लिखा जही 5 अनुपात 4। तो ये हरे इनकर मूल अनुपात। आखिरी में आप मन लिख भी सकत हव कि राजेश द्वारा लगाई गई पूंजी तथा जावेद द्वारा लगाई गई पूंजी का मूल अनुपात 5 अनुपात 4 है। ठीक है संगवारी हो, तो ये तरीका से आप मन के ये प्रश्न हा हल हो सकत है, हल हो गए है ना। तो संगवारी हो, आप मन हा ये प्रश्न से तरीका ला सीखव। ठीक है, ये अंक के जगह आप मन कतको पैसा ला भी रख सकत हव, एकर से आप मन हा कोई भी अंक आप मन ला दिए जाही तो ओला अच्छा से हल कर पाहू। तो संगवारी हो, यदि मैं जो आप मन ला समझाए के प्रयास करें, यदि आप मन के समझ में आइस होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए में आप मन मोर सहयोग करव। खासकर वो लइका मन तक संगवारी हो, जेकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण ओमन ह अच्छा प्राइवेट स्कूल म नहीं पढ़ सके, कोई कोचिंग सेंटर नहीं जा सके, कोई ट्यूशन क्लास नहीं जा सके। तो संगवारी हो, एके निवेदन है आपसे कि मोर ये वीडियो ला वो लइका मन तक अउ उनकर माता पिता तक पहुँचाए में आप मन मोर सहयोग करव। ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।